सीताराम गौटनीन। सीताराम। सब बने बने वो? हाँ। का खवात हस भूरी ला? बालूसाय। बालूसाय खवात हस? हाँ। दुनिया भात बासी खवात हे कुकुर माकर ला। मेहा गाय मन बर अउ भूरी बर लाए हों जी मेहा। त? कहाँ लाने हस? माँ घर ले जी। अच्छा, तोर माँ घर छट्ठी रहिस हे? हाँ। उहाँ ले बालूसाय लाने हस? हाँ। बड़कन। तेला तेहा गाय अउ कुकुर मन ला खवात हस। हाँ, अउ बहुत झन संगवारी मन देखही तहन का कही, खराब हो गे तेला खवात हे कहि के। त खराब नहीं होए हे भैया। अच्छा, ब्रांडेड हे। बने हे। तहू खात हस, भूरी घलक खवात हस। अच्छा, ये हा अभी भूरी हरे ना, जे तोर घर में रोज आथे भात खाए बर? हाँ। है नहीं? ये हरे का छे ठन पीला दे रिहिस ते ह? हाँ जी। एकर पीला मन कहाँ हे अब? कोन जनी? सब ये हो गई ना। छोड़ दे। बाढ़ गे तब एती ओती सब भगा गे का? बढ़िया रे भैया, रोज आथे सुबह शाम हे। हाँ। त रोज के खाना देथे होबे, तेकर सेती आदत बना डरे हे, है ना? हाँ। तो चाब के नहीं खातिस जी, एक एक घाम गप ले खा दिस। एमन तो इसने खा देगा। पूरा वो, हाँ, गप ले लील दिस दादा। कैसे पचोही ओला ते? है नहीं, गाय मन चाब के खाथे त अइसन नहीं खाए। हाँ, बोली। है ना? हाँ। बढ़िया हे। अउ का का लाने हस एकर मन बर? बूंदी, सेव। बूंदी, सेव अउ गुलाब जामुन। हाँ। रोज के एक ठन देबे? हाँ। बढ़िया हे रे भैया, तोर पशु प्रेम हे।